सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एक भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा बार वालों के बता दी तो आज 30 तारीख खेसारी लाल यादव की फिल्म दबंग सरकार पूरा बिहार में रिलीज हो चुकल बार वालों के बता दी तो खेसारी लाल यादव की फिल्म देखे खातिर दर्शक सुबह से ही सिनेमा हॉल के बाहर जमा होकर स्टार्ट हो गई बारे इस वालों के बता दी तो खेसारी लाल यादव की बहुत ही अच्छा फिल्म बनल बा जोना के दर्शक काफी दिन से इंतजार करत रहन। को रिलीज डेट चेंज भइल ओकरा बाद आखिरकार आज रिलीज होइए जाता है फिल्म जो कि काफी अच्छा फिल्म बा। दर्शक भारी संख्या में देखे पहुंचल बारे ऐसे रोल के बताई तो सिनेमा हॉल के बाहर भीड़ नजर आवे लागल बा जो कि एगो अपने आप में बहुत ही बड़ा संकेत बा फिल्म के काफी सुपर डुपर हिट हुई ऐसे रोल के इहो बता दी तो खेसारी लाल यादव की फिल्म में गाना ही बहुत ही बढ़िया बढ़िया नया हीरोइन के भी रोल के देखे के मिली हन। ऐसे रोल के बताई तो बहुत ही ज्यादा कमाई करे वाला फिल्म है जो ना खेसारी लाल यादव लाइव आके भी निहोरा के लिए दर्शक से कि जाके वो फिल्म के देखी कहे कि फिल्म बहुत ही अच्छा बाटे। साथ साथ खेसारी लाल यादव इहो बतेले कि फिल्म यूट्यूब पर रिलीज ना हुई जिस कारण वो लोग सिनेमा हॉल में जाके ही ये फिल्म के आनंद ली जोन की बहुत ही अच्छा फिल्म बा, बहुत ही शानदार बनल बा जेमे खेसारी लाल यादव अपन वेट भी कम कैले बारे। ऐसे वो लोग बताई तो तत्काल अभी तक एक खबर ये भाई खेसारी लाल यादव की फिल्म देखे खातिर दर्शक जा रहा बारे सिनेमा हॉल में। सिनेमा हॉल के बाहर अभी से बहुत सारा भीड़ आ चुकल बा जोन की फिल्म के सुपर डुपर हिट होके संकेत दे रहा वैसे वो लोग बताई तो ये खबर लगा जोन की छपरा जिला भोजपुरी लोग के सामने लेके आइल है। ऐसे वो लोग बताई तो ये खबर है। अगर ये लोग की वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जब बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबाओ ना भूली ताकि रोल के अपडेट आसानी से मिल सकू। धन्यवाद।